खोपा म गजेरा लगाए टूरी ह, आँखी म कजेरा लगाए हे रे। खोपा म गजेरा लगाए टूरी ह, आँखी म कजेरा लगाए हे रे। मिले के मन हवय ये मोरे संग, टाइम घलो नइ बतावत हे रे। हाँ, मिले के मन हवय ये मोरे संग, टाइम घलो नइ बतावत हे रे। ये रहिस। बहुत ही बढ़िया लगिस भैया आप मन के गाना हा। जय जोहार अउ राम राम संगवारी हो, फिर से स्वागत है मोर एक नवा इंटरव्यू मा। अउ मैं हूँ विजय, अउ आज आप मन ला लाए हूँ एक उभरता कलाकार से गोठ बात करवाए बर संगवारी हो। तब बड़े भैया से बात करबो। बड़े भैया, जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़। त सबले पहली हमर संगवारी मन ला आप मन अपन नाम बताओ भैया। मैं प्रकाश कुमार चंद्राकर। कहाँ से हो भैया? मैं ग्राम कोड़ापुरी। त आप मन के फैमिली म के झन मेंबर होथा भाई आप मन? हमर फैमिली म होथन पाँच झन, जेमा मम्मी पापा हवे अउ तीन भाई होथन हमन ह, अउ मैं ही बड़े हूँ। आप मन कहाँ तक पढ़े हव, वो हमर संगवारी मन ला बताओ। मोर पढ़ाई ह बीए फाइनल तक हो गए हवे, अउ मैं ये संगीत के क्षेत्र म जब चौथी पाँचवीं पढ़त रहे हूँ, तभी से स्टार्ट करे रहे हूँ। अउ एमा सपोर्टिंग मोर दादाजी रहिस हवय, जो कि अभी ये दुनिया में नहीं रहिस। वो ह मोला बोलिस के कुछ कर ले। वो मोला बहुत बताइस के हारमोनियम सीख ले, हर चीज बर बोलिस, तो मैं सोचेंव कि बोले हवय, तो ओकर सपना ल पूरा किया जाए। अउ ओकर आशीर्वाद से आज ये मैं अतका दूरी में पहुँचे हूँ, जो आदमी मन मोला जाने धर ले हे। हाँ। त आप मन के जेन फैमिली मेंबर रहिस, ओहू मन पहिलीच के कला लाइन म रहिस के नहीं रहिस? हाँ, रहिस हे। अभी दादा मन रहिस हवय, ओमन पहले लीला खेलत रहिस। हाँ। ओकर साथ साथ मोर पापा रहिस हवय, ओह नाल बजात रहिस पहले। तो उंखर मन के आशीर्वाद से भी सहयोग करिस। हाँ। बहुत बढ़िया भैया। त जैसे कि भैया आप मन के कला लाइन म काम करथव, अउ कुछ कुछ ओखर सिवाय करथव कि नहीं? मैं ह भी जैसे कार्यक्रम रहिथे, ओखर हिसाब से कार्यक्रम करथव, अउ कार्यक्रम नहीं रहे तो अउ दूसर काम भी कर लेथव। हाँ। त आप मन भैया जैसे कि मानस मंडली म स्टार्ट करे हवय कला लाइन ला के सीधा डायरेक्ट स्टूडियो म जाना है, जैसे कि के? मोर सबसे पहली स्टूडियो में ही रिकॉर्डिंग हो रहिस हवय। ओखर बाद फिर नवधा रामायण में जाए बर चालू करेंव। हाँ। ठीक। त बड़े भैया, हमन आप मन से, आप मन के लगभग लगभग गाना के ठा आए हवय स्टूडियो म, अउ कौन कौन से स्टूडियो म आप मन गाना गाए हवा, हमर संगवारी मन ल थोड़ा बताहा। मोर गाना आए रहिस हवय, सबसे पहली छह गाना सिपाही म आए रहिस हवय, जो कि एसआर म्यूजिक रहिस हवय श्री राम जी। सेकंड गाना मोर पंथी आए रहिस हवय भीमा म्यूजिक म। अउ अभी जो रिकॉर्डिंग कराए हूँ, वो गाना आइस हवय माँ कर्मा स्टूडियो मुंगेली से। हाँ। ठीक। त भैया, आप मन के जैसे कि स्टूडियो म गाना रिकॉर्डिंग करवाए हे, त आन कई जगह तो दूसर दूसर रेट रहिथे अपन। त स्टार्टिंग म आप मन ला कितना एक गाना के पड़े रहिस हवय? स्टार्टिंग म मोला पड़ गे रहिस हवय, 1700 पड़े रहिस हवय, जो कि सिपाही म कराए रहे हूँ। और भीमा म कराए रहे हूँ, त मोला 2500 पड़ गे रहिस। अभी जो अपन ये स्टूडियो म कराए हवं मुंगेली म, ओमा मोला 2300 पड़ गे हे। जैसे कि आप मन देख सकथव संगवारी हो, हमर बड़े भाई प्रकाश चंद्राकर हे, जेन ह उभरता कलाकार हे हमर जेन कवर्धा जिला के अउ आसपास के, त बिल्कुल भाई ला सपोर्ट बनाए रखा अउ अपन मया दया देहा संगवारी हो। कुछ कुछ गोठ बात करबो, अउ बने रहो मोर इंटरव्यू म संगवारी हो आप मन ह। त भाई, आप मन के एक ठा गाना मोला बहुत ही बढ़िया लगिस हवय, बहुत ही अच्छा, जेन मिले बर वाले गाना हवय, वह बहुत अच्छा लगिस। त संगवारी मन ल दू वर्ड वो गाना सुनाहा गा आप मन। जी। खोपा म गजेरा लगाए टूरी ह, आँखी म कजेरा लगाए हे रे। खोपा म गजेरा लगाए टूरी ह, आँखी म कजेरा लगाए हे रे। मिले के मन हवय ये मोरे संग, टाइम घलो नइ बतावत हे रे। हाँ, मिले के मन हवय ये मोरे संग, टाइम घलो नइ बतावत हे रे। ये रहिस। बहुत ही बढ़िया लगिस भैया आप मन के गाना हा। आप मन के गाना वैसे चलब के हिसाब से उतना ज़्यादा नहीं चलिस, लेकिन आगे ही ऐसे कंटिन्यू मेहनत करबे भैया, त बहुत ही बढ़िया आप मन के गाना चलही। अउ आप मन ला भी धीरे से थोड़ा सपोर्ट मिलही, अउ कंटिन्यू मेहनत कर भैया, बस अइसने। अउ जैसे कि भैया आप मन के घर के मतलब फुल सपोर्ट हे आप मन ला? हाँ, पूरा सपोर्ट हवे। हाँ। त आगे अउ का का मतलब गाना खोले के प्लान हे आप मन के, के अउ एल्बम उल्बम हवय, जैसे कि अभी आए रहिस हवय मोर गाना लहराही रे सतनामी के झंडा, जो कि चलत हे। हाँ। और ओकर शूटिंग 2-3 दिन बाद चालू करबो। और आशा करबो कि बहुत जल्दी आप सबों के बीच गाना ला प्रस्तुत करे के कोशिश करबो। ठीक, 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 बहुत बढ़िया भैया। आप मन ह मतलब एक कला लाइन म गे हवा, त आप मन ऊपर के कोनो गांव के आदमी ह बोलिस के नहीं बोलिस के भाई, ए कला लाइन म काबर जावत हस, बहकाने वाला जैसे दुनिया हवय, त आप मन ला कुछ लगिस के नहीं लगिस, आसपास के मन जब बोलत रहिस त? ऐसे तो मोर ऊपर सवाल नहीं उठाए गए हे। हाँ। लेकिन मैं ही सोचेंव के जब माँ सरस्वती ह अतका बड़ ज्ञान दे हवय, सही बात। तोला लोगन के सामने म प्रस्तुत करे के, तो मैं भी ये गाना के क्षेत्र म आएंव तो अब सुनत गइस दोस्त यार मन, हाँ, हाँ। रिश्तेदार मन, सब बोलिस के अच्छा हे, अउ प्रयास कर। तो अउ प्रयास करत गेंव, अउ आसपास के आदमी मन जानथे तो जाथंव तो देखथे, तभे बोलथे कि जय श्री राम भैया, अउ कहाँ कलाकार भैया। तो बहुत आनंद लगथे, बहुत अच्छा लगथे। तो भैया, पहली तो ये लाइन में जैसे कि कोई भी कलाकार होय कि चाहे कोई भी आदमी होय के अपन स्टार्ट करत हे यूट्यूब चैनल, हाँ। के कुछ भी चीज़ होय, त पहली तो ओमन ला धक्का खाय ल पड़थे, है ना? हाँ। पहली ओमन ला कोखरो कोखरो में गारी खाय लगथे कि का फालतू काम तुमन करत हरे, ऐसे वैसे कहिके। लेकिन अगर वही आदमी ह कल के डेट में उभर गए, चमक गए, त ओखर पीछू में आदमी मन के लाइन लग जाथे, है ना? हाँ। त वही बात हे संगवारी हो, आप मन भी मेहनत करा, बढ़िया बढ़िया सोशल मीडिया लाइन हवय, अपन कुछ भी चीज़ हवय, काम हवय, ओमन म अपन बढ़िया बढ़िया ध्यान लगा काम करा संगवारी हो, काबर के सफलता एक दिन तुहर कदम चूमही, अतका बात हवय। काबर के संगवारी हो, आप मन सोचत हवा कि ए भाषा ल तैं हर वीडियो में देथस भाई, त थोड़ा हमू मन ल वो दूसरा टाइप लग जाथे अइसे कहिके, लेकिन नहीं संगवारी हो, मैं ह ये राइट बात बोलत हूँ। काबर के मैं ह आन जैसे कि इंटरव्यू ले जाथे संगवारी हो, त दूसर आदमी ह तो ये सब सिखावय नहीं तुमन ला, न बोलय ये बात ला। लेकिन मैं एक ऐसे इंसान हूँ जेन अपन साथ साथ चार झन आदमी ला आगे बढ़ाए के सोचता हूँ। अउ यही मोर दुआ रही कि ए भाई से छोटे से कलाकार, लेकिन छोटे से कलाकार से लेकर मैं बड़े में भी क्यों नहीं जाऊँ, लेकिन मैं ये बात ला बोलहूँ चे, काबर के हमन गांव देहात के आदमी मन संगवारी हो, हमर ऊपर बहुत ये चीज़ में उंगली उठथे। अउ लेकिन अगर एक बार हमन चमक गए, त फिर तो आदमी के लाइन लग जही, फेस वैल्यू बन जही। त जैसे कि भाई आप मन के मोला एक ठा गाना अउ बहुत ही अच्छा लगिस हवय, जेन दर्दीला टाइप के गाना हे, वो बहुत बढ़िया लगिस भाई। त वही गाना ला आप मन सुनाहा गा। ओ गाना अइसे रहिसे। हाँ। तोर सुरता मा रे मोर जिनगी ही घुना पर गे, जैसे पानी बिन मछली तड़पे, वैसे तोर सुरता मा दिल मोरे धड़के, वैसे तोर सुरता मा दिल मोरे धड़के। तोर सुरता मा रे मोर जिनगी घुना पर गे। ये रहिस। बहुत ही बढ़िया लगिस भैया आप मन के गाना ह। त आप मन ये गाना में एल्बम बनवाहा कि नहीं बनवाहा? बनवाहा, लेकिन एला थोड़ा लेट करत हूँ, काबर के ठीक नहीं लग रहिस हवय यहाँ। म्यूजिक के थोड़ा कमजोरी रहिस हवय। प्रयास करत हूँ, एखर से भी अच्छा और सैड सॉन्ग आ सकत हवय। हाँ। तो जैसे कि अभी डेट में बाबा जी के पंथी चलत हवय, जयंती आने वाला है, तो ओखर ऊपर आप मन ह, जैसे कि भाई आप मन मानस मंडली में जाथा, त आप मन कुछ पेटी उटी बजाथा के अउ कुछ कुछ करथा गाना के सिवाय? मैं ह आर्गन भी बजाता हूँ। हाँ। और सबसे पहले मैं नाल बजात रहे हूँ। ठीक। नाल बजाए हूँ, ओकर बाद ऑटो पेटी भी बजात रहे हूँ। अब फिलहाल अब गाना के साथ साथ आर्गन भी बजाता हूँ। हाँ। बहुत बढ़िया भैया। त आप मन कहाँ कहाँ इसे मानस मंडली करे ल जाथव भैया? मैं ह लोरमी साइड ज़्यादा रहिथे मोर कार्यक्रम ह। हाँ। जो कि पैजनिया हवय, रबेली हवय, हाँ। करीलकुंडा हवय, नारायणपुर, ये पूरा लोरमी क्षेत्र में रहिथे। ठीक, ठीक। अउ अभी जब आदमी मन जानत गइस हवय, तो आमंत्रित करे गइस के पांडातराई साइड। गांव के नाम, कुछ अजीब से गांव के नाम है, ओकर नाम याद नहीं आथे। हाँ, हाँ। वहाँ भी गए हूँ। और अपन ये क्षेत्र में गए हूँ, मुंगेली साइड। हाँ, सिल्ली दाबो, सब वो क्षेत्र में घूम गए हूँ। ठीक। हाँ। त मतलब आप मन के जेन गाना हे, जेन मानस मंडली हे, त मतलब पूरा प्रचार होवत हे, हाँ। जैसे उभरता कलाकार के रूप में हो त आप मन, है ना? हाँ। ठीक, ठीक, बहुत बढ़िया भैया, बहुत ही अच्छा लगत हे आपसे गोठ बात करके हमला। अउ कुछ कुछ बात करथन। त जैसे कि भैया आप मन ह, त जैसे कि ये दर्दीला गाना है भैया, त एला आप मन का सोच के लिखे रहा अउ कैसे टाइप के लिखे रहा कि ये मोर गाना ह थोड़ बहुत रैंक कर दिही करके, दू शब्द आप मन बताओ। ये गाना ल मैं ऐसे लिखे रहे हूँ, जैसे कि हमर ले बड़े कलाकार भैया किशन सेन के गाना आए रहिस हवय। हाँ, हाँ, सही बात। ओखर सैड सॉन्ग चलिस अउ दुनिया में बहुत दर्दीला आदमी हवय। हाँ, हाँ, सही। तो मोर ऊपर तो ऐसे प्रभाव नहीं पड़े रहिस हवय। हाँ, हाँ। तो मैं हा गाना ला बनाए हूँ, कुछ सोचे हूँ। वो समय तो मैं हा महाराष्ट्र में रहत रहे हूँ, सॉरी, बेंगलोर में रहत रहे हूँ। हाँ, हाँ। तो बेंगलोर में रहत रहे हूँ तो ये गाना ला सोचे हूँ, सोचे हूँ तो लिखे हूँ मैं हा। अब देखे हूँ कि आदमी मन हा बहुत सुनथे दर्दीला गाना ला, तो ये भी रैंक पकड़ लिही। खैर कोई नहीं, लेकिन अभी भी सुनथे गाना ला। सही बात। अउ अच्छा भी लगथे। ऐसे रहिथे कि इमोशनल समय कई समय आ जाथे, कई झन ऊपर आ जाथे, लेकिन मोर ऊपर ऐसे भगवान की कृपा से नहीं आ रहिस हवय। हाँ, सही बात। तो ये गाना ला मैं बनाए रहे हूँ। बहुत बढ़िया। तो जैसे कि भाई आप मन ला ये कला लाइन में आगे बढ़त हा, तो आप मन ला अच्छा लगत हे कि नहीं लगत हे कि अउ मैं आगे जा पाहूँ कि नहीं, ऐसने टाइप के कुछ सवाल आप मन के मन में पैदा होत होही? ये सवाल तो हमेशा पैदा होथे कि मैं आगे बढ़ूँ कि नहीं बढ़ूँ। हाँ। लेकिन मोर फैमिली के सपोर्ट देखता हूँ, तो हमेशा ऐसे लगथे कि मैं नीचे आ ही नहीं सकूँ, हमेशा ऊपर ही जाहूँ। सही बात है। काबर के मोर फैमिली के सपोर्ट मोर ऊपर बहुत ज़्यादा है। हाँ, हाँ। हाँ। वाकई म संगवारी हो, जेखर फैमिली के सपोर्ट ओखर ऊपर रहिथे, वो जेखर माता पिता के सपोर्ट ओखर ऊपर रहिथे, त वो आदमी ह एक दिन आगे जाथे, आगे बढ़थे। अउ माता पिता के ही सपोर्ट ह मेन सपोर्ट ए संगवारी हो। आपो मन बोले करा हमरो, मतलब माता पिता मन ला अपन के हमू मन ला सपोर्ट करे करा करके कुछ कुछ। त संगवारी हो, अउ कुछ पूछथन बड़े भैया प्रकाश चंद्राकर में। त भाई आप मन के जैसे कि बाबा जी के पंथी आवत हे अभी, त आप मन एमा के ठा सॉन्ग दे हवा? ए पंथी सॉन्ग तो मोर एके ठो आत हे, हाँ। आ भी चुके हवय। हमर आइस हवय गाना माँ कर्मा स्टूडियो मुंगेली से। हाँ। हाँ, अभी तो मैं सोचे हूँ कि पंथी आथे तो पंथी निकाला जाए। लेकिन कई झन मन कमेंट भी करिस के अभी पंथी काबर निकालत हस। हाँ। तो मैं सोचे हूँ कि भेदभाव करना बेकार है। नहीं, सही बात। त बाबा जी ला मानता हूँ मैं, हर, हाँ, देवी देवता ला मानता हूँ। ये नहीं है कि कोनो ईसाई है, कोनो सतनामी है, कि कोनो चंद्राकर है, कोनो साहू है, ये नहीं है। सब एक समान है। तो मैं ह निकाले रहे हूँ पंथी सॉन्ग ला। अउ अच्छा चलत भी है, पब्लिक मन मया दुलार देवत हवे। हाँ। त सही बात है बड़े भैया, जेन जैसे कि मैं कुर्मी हूँ, त कुर्मी हूँ, त मोला अपन जाति ऊपर बहुत गर्व है। हैं, वो सतनामी है, त वो सतनामी भाई ला अपन सतनामी जात में बहुत ज़्यादा गर्व है। हैं, अउ कुछ कुछ है, त सब आदमी ला अपन अपन जाति में सब ला गर्व गुमान है ना भैया। अब जैसे हमन कलाकार हन, अगर हमन सब में जात हन अउ भेदभाव अगर हम ही मन करे ले स्टार्ट कर देन, हैं, त हमन ए लाइन ला नहीं कर सकन अउ कोखरो में जा नहीं सकन, काबर के हमन सतनामियों भैया मन में भी जाबो, आए कुर्मी में जाबो, साहू में जाबो, सब कलाकार में जाबो, जैसे कि त हमला सब घर जाए ल पड़ही, चाय पानी बिल्कुल पिए ल लगही, अउ वही है एक जरिया है कला लाइन में घुसे के, नहीं बड़े भैया? अगर ये लाइन ला सबो झन देखही तो आगे नहीं बढ़ सकही। काबर के हर एक समाज अपन समाज ला सपोर्ट करथे, लेकिन हर व्यक्ति हर समाज ला सपोर्ट करही, हाँ, तो हमेशा आगे ही बढ़ही। सही बात भैया, हाँ। बहुत बढ़िया। तो जैसे कि भैया आप मन मानस मंडली में जाथा, त कोई कलाकारिन गायिका रखथव कि नहीं रखव? मैं अभी नवोदय रामायण में जाता हूँ। मोर मंडली के नाम रहिथे सुर के देवी बालिका मानस परिवार, हाँ, जो कि मैं अपन गांव से अकेला रहिथंव। हाँ। बाकी मोर टीम ग्राम खपरी ले बनथे, जो कि मुंगेली जिला आथे। ठीक, ठीक। साथ में गायिका जाथे हमर बहिनी, हाँ, कुमारी भारती विश्वकर्मा जी जाथे, हाँ, जेन ह मोला बोलिस के भैया मैं भी जा रहिथंव तोर साथ में, काबर के मोर गाना ओला अच्छा लगिस। हाँ, हाँ। साथ में ओखर भाई भी जाथे रुपेंद्र विश्वकर्मा, जेन ह नाल बजाथे। तबला में साथ देथे मोला शिवम कुमकार जी। और पेड़ में जाथे अजय निर्मलकर। और बेंजो में हवय नितेश साहू, जो कि सूरजपुरा ले हे। अतका मोर टीम बने हवय। और टीम बने हे तो वैसे टीम बने हवय कि कहीं भी जाना रही, हाँ जाना है भाई, हाँ तो जाना है, एक बार में ही हाँ बोलथे। हाँ। ठीक, ठीक। बहुत बढ़िया भैया, आप मन के पूरा टीम ला मोर तरफ से भी बहुत सादर सादर धन्यवाद देथव महूँ ह। बड़े भैया जेन आप मन ला सपोर्ट करत हे, आपो मन सपोर्ट करत हव ओला, अउ अइसने आगे बढ़ाओ भैया आप मन ह। जैसे कि भैया आप मन ह ए पढ़ाई तो आप मन के पूरा कंप्लीट हो गए होही ना, त आप मन पूरा 100% एही म निर्भर हव कला लाइन में? हाँ, मतलब कलाकारी भी महा और साइड काम भी चलथे। हाँ, हाँ। हाँ, अभी मैं महाराष्ट्र में रहत रहे, जो कि वहाँ सिक्योरिटी गार्ड के भी जॉब करत रहे मैं ह। ठीक। देखो, काम में छोटे बड़े कोई नहीं रहे। नहीं, नहीं, काम कोई भी रहे, आदमी अगर ओला सही मान के चलही तो वो काम भी सही है। हाँ। अगर आदमी अगर वो काम ला गलत मान लिही तो गलत है। हाँ। तो मैं कोई भी काम ला भेदभाव नहीं मानव। तो मोर कार्यक्रम भी चलथे, कलाकारी भी चलथे और साइड में काम भी कर लेता हूँ। हाँ, बहुत बढ़िया भैया। त संगवारी हो, बड़े भैया प्रकाश चंद्राकर ह अपन मानस मंडली भी म जाथे अउ कुछ कुछ गाना भी अपन स्टूडियो में गाए हवय। एखर नाम से सर्च मार सकत ह, आप मन देख सकत ह संगवारी हो। अउ बड़े भैया के जेन चैनल के लिंक हे, ओला मैं अपन डिस्क्रिप्शन में दे दूँ, अउ एखर कॉन्टैक्ट नंबर हे, ओहू ला अपन डिस्क्रिप्शन में दे दूँ संगवारी हो। आप मन जहाँ देखा अउ मजा लेहा संगवारी हो। अउ बड़े भैया ला हमर बिल्कुल सपोर्ट करथा। भाई, मोरो चैनल के बारे में आप मन दू शब्द बोल देव गा। हमर भाई के चैनल चलत हवे KWD CG interview. तो भाई के चैनल ला लाइक, सब्सक्राइब अउ शेयर जरूर करिहव, काबर के भाई ह बड़े-बड़े कलाकार, छोटे-छोटे कलाकार आप सब ला मिलात रहिथे। तो भाई ला सपोर्ट करव अउ आशीर्वाद दव। धन्यवाद। अपन छोटे भाई ला बिल्कुल आशीर्वाद देहा संगवारी हो, काबर के इतना मेहनत से, अब काय मैं उभरता कलाकार, छोटे गरीब आदमी यार, तुम्हर बीच आए के एक ठन जगह बनात हूँ थोड़ा अपन, त बिल्कुल सपोर्ट देहा अउ बड़े भैया ला भी बिल्कुल फुल सपोर्ट देहा संगवारी हो। अपन कवर्धा जिला के उभरता कलाकार एहू ह, त मया दया बिल्कुल राखे रहिहा संगवारी हो। फिर नेक्स्ट इंटरव्यू में आप मन के फिर से हमन स्वागत करबो संगवारी हो। फिर चलथन, जय जोहार, जय छत्तीसगढ़।